गे भूखी के मेरे साजन ल्या दे खाणा। अर ये टोळ के टोळ फिरे तीतर पिया, इन्नै मार के लाणा। ओ पिया, इन्नै मार के लाणा। अरे प्राण निकल जांगे भूखी के साजन ल्या दे खाणा। ये टोळ के टोळ फिरे तीतर पिया, इन्नै मार के ये लाणा रे पिया, इन्नै मार के लाणा। हेलो। मेहरबानो, पहली बात में राजा नल रानी दमयंती को समझा रहा है, किस प्रकार से क्या लिखा, सुनिए। और हमारे बहुत ही आदरणीय राजू पहलवान जी डगरपुर से, वो भी फिर से 200 रुपए से मान सम्मान करते हैं। 200 पहले दिए, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद, धन्यवाद। हाँ। हो, हो। रे, अब तो भोजन मांगी रही, फिर जल की झारी चाहिए। फिर महल दुमहल मांगेगी और पलंग निवाड़ी चाहिए। ओ दिखे पलंग निवाड़ी चाहिए। अरे राज ताज का जिक्र करेगी, दुनिया न्यारी चाहिए। दो चार टहलवा बांदी भी घर की सरदारी चाहिए। ओ घर की सरदारी चाहिए। हर मांगे आराम दी सोते में के पतिव्रता का बाणा। ये टोळ के टोळ फिरे तीतर पिया, इन्नै मार के ये लाणा रे पिया, इन्नै मार के लाणा। बहुत अच्छे। न्यू कहने लगी रानी दमयंती राजा नल से, महाराज, मैंने आपको बार बार मना किया था, जुए का खेल मत खेलिए, मत खेलिए, लेकिन आपने मेरी बात को नहीं माना, जुआ खेल्या और जुए में हार हो गई। आज हमें आपके कारण जंगलों के बीच धक्के खाने पड़ रहे हैं। कैसे दूसरी बात में कहने लगी, हाँ? कैसे? जवान। क्या कहती है? हो तने। घर में बुला लिया टोटा। तेरे बिन मैं कैसे जीऊंगी, मेरे दुख सुख के ओटा। ओ दिखे मेरे दुख सुख के ओटा। अरे तेरे कारण इंदर त्याग्या, तेरा मेरा मेहर राम लोटा। भूख प्यास में नहीं रे कटे पिया, 12 साल दिसोटा। ओ पिया, 12 साल दिसोटा। अपनी बर ने झीकण लाग्या। ओ पिया, अकलमंद घणा स्याणा। ये ढोल के ढोल भी रहती तर पिया, इन्हें रे मारे के ल्याणा रे पिया, इन्हें रे मारे के ल्याणा। हो, हो। तालियां, तालियां। अरे कलूरी बैठ गया मेरे ताज पे, खो गया मेरी री अकल ने। अरे धनुष बाण है मेरे पास नहीं, कैसे आजमाऊं बल ने। ओ कैसे आजमाऊं बल ने। अरे पेड़ों की पतझड़ी हो री, जो लाता तोड़ के फल ने। हर तीतर के पकड़न को धोती फेंकी राजा नल ने। हो धोती फेंकी राजा नल ने। और तीतर धोती ले उड़ गए, राजा हुआ देख स्याणा। ये घोड़े के घोड़े भी रहती तारे पिया, इन्हें रे मारे के ल्याणा रे पिया, इन्हें रे मारे के ल्याणा। क्या कहने? ओ भाई। मेहरबानो, ये जो समय होता है, समय बड़ा बलवान हुआ करता है कि कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए, कि कर्मों के अनुसार मनुष्य ने दुख सुख सहना चाहिए। और ये समय बड़ा बलवान, समय ते डर के रहना चाहिए। मेहरबानो, आज राजा नल का समय खराब है। राजा नल की धोती को लेकर के वो तीतर उड़ जाते हैं। राजा आज नग्न अवस्था में खड़े हैं। रानी दमयंती राजा नल का कैसे साथ देती है, सुनिएगा। चौथी बात में तोड़ कर दिया रागनी का। हो। आज कैसी हुई रे बर्बादी, पिया मेरा नंगा खड़्या रे हुया, मेरी जिसके संग हुई शादी। ओ मेरी जिसके संग हुई शादी। फिर रानी ने, फिर रानी ने साड़ी अपने प्रीतम को पकड़ा दी। और फिर दोनों ने साड़ी काट के